जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर चैनल में। तो संगवारी हो, आप सब कोई ला वट सावित्री के, मतलब सब दीदी बहिनी मन ला वट सावित्री व्रत के हार्दिक शुभकामना। अउ कोन कोन व्रत रखे हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ हमन अभी जाने वाला हन पूजा करे बर, तैयार वैयार हो गए हवन। तो अभी हमन, मतलब मैं गाँव आहूँ संगवारी हो, तो मैं ए साल गाँव में हवं उपवास रानी साथ। तो रानी ल भी दिखा देथों आप मन ला। कहाँ हस? तो दे ओहा पानी बस निकालत हे, सब चीज पकड़ चुके हन, बस पानी बस निकालना बाकी। तो पानी निकालत हे संगवारी हो। अउ मैं पिंक कलर के साड़ी पहिने हूँ, मैं बहुत रेड रेड पहिनथों करके वो रेड कलर के पहिने हे, काबर कि वो रेड कलर के नहीं पहिने रहिस, एकर वजह से वो रेड कलर के पहिने हे। अउ मैं रेड कलर बहुत पहिन चुके हूँ, ओकर वजह से मैं पिंक कलर के पहिने। संगवारी हो, तो अभी हमन रेडी हो चुके हन अउ जात हन पूजा करे बर। तो कैसे दिखत हन, जरूर कमेंट करके बताहू। हाँ। मैं पानी बना। पूजा में जाए से पहली पूजा के जो जो तैयारी करे हूँ, ओला थोड़ा से दिखा देथों मैं, हाँ। तो यहाँ पास में धागा बना के भी रख चुके हूँ, 12 बार करके गौरी माता में चढ़ाए बर, अउ एला हमर मन बर। तो संगवारी हो, यहाँ पास बरगदा बनात हूँ, बस बरगदा बन के तैयार हो गए हे, दे गोल गोल। अभी मैं एला डीप फ्राई करूँ तेल में। तो संगवारी हो, यहाँ पास में तेल में डाल दे हूँ तले बर। और यहाँ पास में बनात हूँ गौर, काबर कि मैं बहुत सारा वीडियो में भी देखे हूँ और मैं हर साल बनात हूँ संगवारी हो। एक ठो सुपारी रखथों और गौरी गणेश के रूप में, गौर माता के रूप में एला रखथों मैं, हाँ, हल्दी के गौर बनात हूँ। तो दो ठो काम एक साथ हो जाही मोर। तो बस यहाँ पास एदे बनात हूँ मैं, हाँ, ओकर बाद एला रख दूँ। थोड़ा सा वो बस तले बर बचे हे, ब्राउन कलर हो गए, थोड़ा सा बस वो थोड़ा डार्क करना है, ओकर बाद ये तल जाही। संगवारी हो, यहाँ पास बरगदा बन के रेडी हो गए हे और थोड़ा से फट गए हा। यहाँ पास वो बेसन में करके गोल गोल वाला बनाथे ना काड़ी में, वैसे वाला बनात हूँ। एला का बोलथे मोला याद नहीं आवत हे। तो अभी ये बनाए के तैयारी होथे, बन जाही तो दिखाहूँ फिर। हमन गैस ला नीचे में उतार दे हन, वहाँ पे अभी रानी है ना चना सब्जी बनात हे, वो भी पूड़ी भी तलेंगे। ए दे रखा है पूड़ी हा, नीचे में उतार देन, काबर कि थोड़ा खड़े खड़े थकासी लग गया है ना, एकर वजह से। हाँ, अभी पूरा बना लेबो, ओकर बाद फ्री होके तैयार होबो। एकर वजह से सोचेन कि पूरा खाना वाना सब चीज़ बना लेथन, है ना? तो वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी थोड़ा देर के बाद पूजा करे ल जाएंगे हमन, तैयार होके। कैसे लागत हो? मस्त, गर्मी लागत हे हंसिया। तो संगवारी हो, आप मन हमेशा मोला कमेंट करत रहिथो, "दीदी पूरा लुक दिखा, पूरा लुक दिखा।" तो संगवारी हो, यहाँ पास मोर देरानी छोटे से वीडियो बनाइस हे मोर, तो आप मन पूरा लुक देख लो एदे। अउ कैसे लगत हो जरूर कमेंट करके बताना। तो हमन अभी जात हन पूजा करे बर। और इतना धूप है, देख सकते हो। धूप के तो पूछो ही मत, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा वाला धूप है। तब बोले एक पहुँच गए ना, ओदे सामने हवे, है ना? तो चलो, आप मन बने रहू ब्लॉग में, देखे बर मिलही आप मन ला पूजा के वीडियो, ठीक है? तो संगवारी हो, हमन पूजा स्थल में पहुंच चुके हैं ना, अभी ये दे तैयारी चलत है, अभी पूरा स्थापना करेंगे, ओकर बाद पूजा करना स्टार्ट करेंगे, तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, यहाँ पास में पूरा पूजा सामग्री ला आप मन ला दिखा देथों एक बार। यहाँ पास चना दाल भिगा के रखे रहेन अउ सेवई, पूड़ी, बरगदा जो मैं बनाए रहों ना, आप मन ला दिखाहूँ, वो हरे हा। और वहाँ पास रखा हेवे बरगद के पत्ता, जो बहुत जरूरी रथे, यही में करके पूरा चढ़ाथे संगवारी हो। जेमन वट सावित्री के पूजा करथे, ओमन ला पता होही। और ये बेसन के जो ये वाला बने हे, वो वाला, और यहाँ पास रोली हेवे और अष्टगंध वगैरह, कुमकुम, चना, सब चीज लाहन संगवारी हो। तो यहाँ पास मैं स्थापना कर चुके हों, दीपक प्रज्वलित कर चुके हों और यहाँ पास हमन सब चीज ला रख चुके हन। अब पूजा करत जाथन संगवारी हो, फूल वगैरह, फल वगैरह जो भी लाहन, ओला धीरे धीरे करके एक एक करके चढ़ात जात हवन। और यहाँ पास हमन दोनों देरानी जेठानी मिलके पूजा करत हन संगवारी हो। अउ मैं ह ना हर साल वहाँ रथों उपवास, मतलब ए मोर चौथा साल है। आप मन पूछू जरूर, पता है मोला, एकर वजह से मैं पहली से बतात हों, मोर चौथा साल है। अउ आप मन बहुत सारा कमेंट करथो, "दीदी आपके शादी ला कितना साल हो गए?" तो मोर जब से शादी होए तब से मैं रथों ये वाला उपवास है संगवारी हो। तो आप मन समझ गए हो, मोर शादी ला 4 साल हो गए। बहुत झन संगवारी मन कमेंट करके पूछथे। और यहाँ पास हमन बरगद के पत्ता में सावित्री और सत्यवान लिखे हन, ओला लिख के हमन एकर पूजा करबो। और आप मन पास अगर छवि रथे त छवि भी रख सकथो, लेकिन हमन पुस्तक ला रखे हन, ओकरे पूजा करत हन। अउ खास महत्व तो बरगद के पेड़ के ही रथे संगवारी हो। और संगवारी हो, सब तरफ के थोड़ा विधि विधान अलग रथे, मतलब थोड़ा थोड़ा अलग टाइप के पूजा करथे। तो मोला जितना पता है, मैं जितना भी सीखे हूँ वैसी करथों संगवारी हो। जो शुरू से मैं करत आथों ना, मैं वैसीच करथों, काबर कि मैं भी ककरो से देख के ही सीखे हूँ। और बोलथे ना, जितना शक्ति उतना भक्ति। तो जैसे अच्छा लगथे, सरल लगथे, तो हमन बहुत सरल विधि से करे हन। और यहाँ पास हमन अभी परिक्रमा करत हन। आप मन कितना भी परिक्रमा कर सकथो, 108 से स्टार्ट है, 51, 28, 21, 7, जो भी अपन यथाशक्ति अनुसार कर सकथो संगवारी हो। तो ये हमर मन के लास्ट परिक्रमा रहिस। यहाँ पास परिक्रमा करे के बाद हमन माथा टेके हन और जो हाथा दे बर अर्पण लाए रहन, ओकर से हाथा दे हन संगवारी हो। सात बार हाथा देथे, सात हाथ के। तो यहाँ पास हाथा दे हन, फिर ओमे हमन सिंदूर रोली वगैरह लगाए हवन। अउ संगवारी हो, यहाँ पास ना बरगद के गहना पहिनना बहुत जरूरी रथे बोलथे, मतलब बरगद के जो पत्ता रथे ना, ओला, ओ गहना के रूप में काम आथे। तो हमन एक दूसरा ला एदे हाथ में पहिना देन, मौली धागा में बांध के। तो यहाँ पास हमन दोनों कोई एक दूसरा ला देरानी जेठानी पहिना देन बरगद के पत्ता के गहना। तो संगवारी हो, पूजा पाठ करे के बाद हमन सावित्री माता अउ सत्यवान के कथा पढ़त हन अउ कथा संपन्न होए के बाद आरती करबो। तो चलो संगवारी हो, सब कोई मिलके सावित्री माता के आरती करथन। बोलो सावित्री माता की जय। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगवान की जय। सावित्री माता की जय। तो संगवारी हो, यहाँ पास हमर मन के आरती भी संपन्न होगे, पूजा भी संपन्न होगे, अउ यहाँ पास परिक्रमा करके जल चढ़ावत हन बरगद के पेड़ में। तो यहाँ पास ओ चढ़ाइस हे, ओकर बाद एदे मैं भी चढ़ा देंव संगवारी हो। एकरे बाद ही हमन हा जल ग्रहण कर सकथन। पहली बरगद के पेड़ ला जल चढ़ाना आवश्यक है, और यहाँ पास प्रणाम भी कर लेन। और यहाँ पास बरगद के पेड़ में सात बार सिंदूर लगा के अपन माथा में ऐसे ऐसे छह बार टिका के सातवां बार में पूरा लगा लूँ संगवारी हो। एदे सौभाग्यवती रहे के आशीर्वाद लेवत हन हमन हा सावित्री माता से। अउ ऐसे ही सदा सबके सुहाग हा अमर रहे, अउ सब कोई ला सदा सुहागन रहे के आशीर्वाद दे सावित्री माता हा। और यहाँ पास हमन एक दूसरा ला सिंदूर लगा के एक दूसरा के सुहाग अमर रहे, ओकर आशीर्वाद लेवत हन अउ देवत हन संगवारी हो। वहाँ पास छोटे बड़े कोई भी एक दूसरा के में सिंदूर लगाथे अउ एक दूसरा ला आशीर्वाद लेथे अउ देथे कि एक दूसरा के सुहाग अमर रहे। अउ हमन ऐसी ही वट सावित्री व्रत रखन अउ सावित्री माता के पूजा करते रहन। अउ संगवारी हो, यहाँ पास ना जो वो धागा मैं दिखा रहे हूँ आप मन ला ना, ओला 12 बार घुमा के ना लपेट के यहाँ पास जो रखे रहे हो ना, ओमे हल्दी लगा रहे हो, तो ओला हमन एक दूसरा ला पहिना देबो। एदे अभी छह बार छुआ के सातवां बार में पहिना देबो संगवारी हो। जे मन करत होही, ओमन ला पता होही, कोन कोन कैसे करथो, कैसे कैसे उपास रथो, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ वीडियो कैसे लगिस, वहू ला बताहू, अउ कैसे उपास रथो आप मन, ओला भी जरूर बताहू कमेंट करके। तो संगवारी हो, यहाँ पास पूरा पूजा पाठ संपन्न होए के बाद हमन एक बार अउ आशीर्वाद ले देथन माता सावित्री से। अउ यहाँ पास हमन जो पंखा लाए रहेन ना, ओकर से सात बार पेड़ ला भी हवा देथन, अउ एला अपन पति ला भी देथे। लेकिन ए साल तो मैं हा वहाँ नहीं हूँ, एकर वजह से मैं नहीं कर पाऊँ पूजा अपन पति के। अउ संगवारी हो, यहाँ पास जो सिंगार के सामान लाए रहेन ना, ओला एक दूसरा ला देथन। आप मन कितना झन ला भी दे सकथो, सास से स्टार्ट होके कितना झन ला भी, लेकिन हमन यहाँ पास दोनों कोई रहेन, त दोनों कोई एक दूसरा ला सिंगार के सामान देथन। जो चढ़ाए रहेन हमन हा, ओला हमन आशीर्वाद के रूप में एक दूसरा ला देत हवन, भेंट करत हन। और यहाँ पास हमन अभी व्रत खोलत हन, ओ जो बरगद के फल रथे ना, ओकर से और चना से। तो यहाँ पास फाइनली पानी जब गला में गिस ना, तो एकदम तृप्त हो गे मन हा। कोन कोन ला ऐसी लगथे, जरूर कमेंट करके बताहू। मोला तो बस कुछ नहीं लगे, सिर्फ प्यास लगत रहिसे, काबर कि ए वाला व्रत ला निर्जल रथे। बहुत झन पूछत भी रहिसे कि दीदी, ए वाला व्रत ला कैसे रथे, तो सब कोई ला पता होही, जे मन व्रत रथे ते मन ला, कि ए वाला व्रत ला निर्जल ही रहे जाथे। और यहाँ पास हमन लास्ट में सब लइका मन ला प्रसाद वितरण करेन। एमन पूरा लास्ट तक रहिसे, पूरा कथा भी सुनिसे, बहुत अच्छा लइका है एमन हा। तो संगवारी हो, पूजा पाठ संपन्न हो गया। वो मौसम देख सकते हो कितना मस्त हो गए है। अभी हमन जावत हन घर, फरहार वगैरह करबो। एकदम थकासी लग गए, बहुत धूप रहिस, लेकिन अभी एकदम मौसम मेहरबान हो गए। उतना समय ऐसी होतिस ना तो बहुत ज्यादा एनर्जी आ जातिस ना। ए दे, वट सावित्री पूजा करेला। तो संगवारी हो, यहाँ पे पूजा करत हे, लेकिन मोला बहुत अपन पति की याद आथे, पूजा करत हे, काबर कि मोर पति वहाँ है रायपुर में। एला मोला मस्त मौका मिल गए, मैं बहुत मिस करत ओला। चल, पैसा दे अब। हाँ, पैसा, कुछ पैसा नहीं। पैसा? पैसा धरे होबे त फोन पे कर। फोन पे। फोन पे कर कहाथे। तोरे मोबाइल ला दे, देख ना, एला फोन पे। कैसे लगिस तोला ये साल? मस्त लगिस। ये साल ज्यादा अच्छा लगिस ना? हाँ। पूरा विधि विधान ज्यादा अउ थोड़ा करे हस ना, मतलब बहुत सारा चीज नया सीखे मिलिस नहीं? हाँ, हाँ। मतलब मैं भी सीखे हूँ भाई, ककरो अउ से, मतलब बड़े मन से, तो मोला पता है बहुत सारा चीज तो करे हूँ मैं। हाँ, तो मजा आइस ना बहुत। मस्त लागिस हे। तो अभी हमन फरहार नहीं करे, अभी करबो। करबो अभी। तो टाइम भी हो गया। चलो, करथन पूजा पाठ हो गया, अब करबो। ठीक है, बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो। तो संगवारी हो, हमन अभी फरहार करत हन, दे खाए गए। तो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो यहीं तक रहिस। अगर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दूहू बहुत सारा, अउ चैनल में नया हो त चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दूहू। मौसम एकदम मस्त हो गए हवे, थोड़ा थोड़ा पानी गिरत हे अउ ठंडा ठंडा हवा चलत हे, एकदम मस्त लगत हवे। अउ संगवारी हो, आप सब कोई ला ना फिर से वट सावित्री के बहुत सारा शुभकामनाएं। सावित्री माता सबके सुहाग ला अमर रखे, बस यही कामना करे हन हमन तो आज। मिलथों अपन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे हो, देख सकथो कितना मस्त बारिश होवत हे, एकदम ठंडक वाला सुकून मिल गए मस्त। वट सावित्री माता खुश हो गए, देख पानी गिरिस हवे। तो संगवारी हो, यहाँ पास हमन कुछ फोटो क्लिक कराए रहे ना, ओला डाल रहे हूँ। कौन सा फोटो ज्यादा अच्छा लगिस, जरूर कमेंट करके बताहू आप मन हा। तो मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।